अरे भाभी, तू तो जमा सट्टा सा ले रही है। जिस दिन मन्ने कोई गड़बड़ करनी होगी ना, तो खुले में करूंगी। मैं ना डरती किसी के बाप ते भी, समझी? फेर भी उसके लोग ने कह दियो, उसते समझा देगा ना, किसी दिन मैं उसका रिमांड ले लूंगी। ना ना, इसा कुछ ना करना तने। देख या पूनम की बच्ची, सारा डंगा म्हारे कानी करगी। या नू सोचे है, मैं ठा के गेर आऊंगी, पर मैं भी इसकी बुआ हूँ, सारा डंगा इन्ने कानी करूंगी। ए तमन्ना, यो के करण लाग रही है? दिखता ना तने, थारा डंगा थारे कानी करण लाग रही हूँ। म्हारा डंगा कित आ गया यो? अपना अड़ंगा अपने बारणा आगे कर का, म्हारे कानी मत ना करे। मने बेरा है, यो अड़ंगा तन्ने गेरा अड़े। तेरे दिमाग में खराबी है के? भला मैं क्यों थारे बारणा आगे कर का आऊंगी? अपना अड़ंगा उठा के गेर का। तेरी इतनी हिम्मत है, तने मेरे हाथ लगाया? तुझे बोल्या तो ना हटेगी, तो क्यूकरे तो हटानी पड़ेगी। रुक तू, नू ना माने, तेरे ते तो सबक सिखाना ही पड़ेगा। तमन्ना, छोड़ दे मने, नहीं तेरी खातर अच्छा नहीं होगा। ओ डट जा दाऊद की चेली, 1 मिनट में तेरी बदमाशी काढ दूंगी। ए, क्यों रे थारे, क्यां सींग फंसा रही हो? छोड़ो एक दूसरी ने। आज बच गई है, सासू बहू दूर रहा करो मेरे ते, ना दोनों की रेल बना दूंगी। माँ, देखिए इसने सारा कूड़ा अपने बारणा आगे इकट्ठा कर दिया। ए तमन्ना, क्यां तै लड़ाई के काम करे करे तू? यो कूड़ा सारा क्यां तै इकट्ठा करे हमारे बारणे आगे? मैं काल सारा समार के गई थी सुथरी ढाल, इस पूनम ने पहले म्हारे कानी करया है कूड़ा। ना माँ, मन्ने ना करया, झूठ बोले है या। कोई बात ना बेटी, छोटी छोटी बातां पर रोला नहीं करया करें। तू गेर आ ये कूड़ा ठा के कुरड़ी में। हाँ, खुद ए गेर के आइयो, और आगे ते जे यो अड़ंगा म्हारे बारने आगे करया, तो ठा के थारे भीतर गेर दूंगी, तो बारने आगे ही करया है। के बात होगी स्याणी, क्यूकर गर्म हो रही है? या जने काली बहू, इसका घणा जी कर रहा था लड़न का, मैं सोची इसकी इच्छा ही पूरी कर दूं। क्यों काकी, समझा नहीं सकती थारी बहू ने? हमने किम्मे ना कहा जेठ जी, या ए सारा कूड़ा सामर के म्हारे गेट आगे ले आई। थम इसने एकली समझ के कमजोर समझण की गलती मत ना करो, दोनों सासू बहू इस पे चढ़ो। रे बेटा, हम तो किते ना चढ़ते इस पे, ले जा इने जा। आ तो ठा के गेर दे इसने। जा बेबे जा तू, हम आप कर लेंगे। कहवे तो थारे घर का कूड़ा भी ठा ल्याऊं मैं। ओहो, रहण दे, देखी ना काम करण आली, कामचोर किते की। सारा गांव जाणे है कौन है कामचोर। ए बेटी, छोड़ ने इसने, तने बेरा है या सहजी सी, लड़न के बहाने टोहे जा है। माँ, इसका तो रोज का हो गया, नू कद तक ओटांगे? तू चाल भीतर चाल, ना वा फेर आ जाएगी कोई बहाना लेके। नू तो इस धरती पे वा ही रहेगी वैसे, तू भी खामखा डरे जावे है। ए, मैं इस तै ना डरती, मैं फालतू के कलेश तै डरूं हूँ। इसकी तो आदत है लड़न की, इसके कारण मैं अपने घर में कलेश क्यों बाड़ूं? चल भीतर। या बुढ़िया गलत टेम पे बाहर निकल आई ना, आज तो पूनम की बच्ची के बाल हाथ में आ गए थे मेरे। छोड़ दे ना स्याणी। छोड़ क्यूकर दूं? मेरे भीतरले में आग लाग रही है, जब तक उसकी ढंग तै धुलाई नहीं कर दूं ना, इतने मन्ने चैन नहीं मिले। तू भी घणी ताती तावली हो जा है। वे दो सासू बहू हैं, कदे तू मत ना आ जी उनके गोड्यां तले। हाँ, न्यू क्यूकर गोड्यां तले दे लेंगी, इतनी हिम्मत कित तै ल्यावेंगी? देख्या नहीं, बुढ़िया क्यूकर हाथ जोड़े थी। फेर भी आपां दो जणे हां अर वे चार जणे हैं, जब लड़ाई होगी ना तो क्यूकर भी पार ना पड़ेगी अपनी तो। मैं ना डरती किसे तै, चार की जगह वे चाहे 40 हो। ठीक सै, तो इब गुस्सा ने थूक दे अर नू कर, रोटी बना दे, फिर मैं भी जाऊँ काम पे। ठीक सै, बनाऊँ सूं, आधा घंटा इंतजार करना पड़ेगा। आधा घंटा कैम लावेगी? तो काम के नू ही हो जा है, सब्जी भी बनाऊंगी, आटा भी लगाऊंगी, फिर किते जाकर रोटी बनेगी। कोई ना, जल्दी करिए थोड़ा। करूँ। भाई, दाणा पड़न लाग रह्या सै, खाद गेर दिया सारयां में? बाबू, 4 किल्ला में गेर दिया, 6 किल्ले रह रहे हैं। भाई, न्यू करे, एक मजदूर पकड़ के सारयां में गेर दे एक के दिन। बाबू, मजदूर की कोई जरूरत ना है, मैं आप गेर दूंगा। फिर तो तने काल ए गेर, आज तो गेरा है कोनी, के बात होगी आज? बाबू, खाद खत्म हो गया अपना, खाद लेके आना पड़ेगा। अच्छा, या बात सै के? मैं सोची किते हरारत मान गया होगा। ना बाबू, 9-10 किल्ला की खेती में किते हरारत मानू ना। खाद तो फिर सोसाइटी में तै लेना पड़ेगा भाई, अक और किते पूछ रखा किसे पड़ोसी धोरै? बाबू, 1-2 दिन में सोसाइटी में आ ए जागा, क्यों किसे तै पूछण की जरूरत सै? अर वो भी आपां ने इसी तावळ कोन्या, वे 6 किल्ले गेहूं आले पहले ही पछेते हैं, ये बचाव भी कोनी उनमें। ठीक सै भाई, ज्यूकर तेरे समझ में आवे न्यू कर लिए, मैं तो इब कुआ कानी जाऊँ सूं। ठीक सै बाबू, मैं नोजल आला काम कर आऊँ। ठीक है भाई। रे, के करण लाग रही है? कुछ ना, बस लाग रही हूँ घर का ही काम के, और तो के करूँ थी मैं। के बात है, आज न्यू औखी क्यूकर बोली? किसी ने किमे कह दी के? बस के बताऊं। मन्ने नहीं बतावेगी तो और किसने बतावेगी? कुछ ना, वो संदीप की बहू गैल लड़ाई होगी आज मेरी। थारा भी हफ्ते में एक बार तो लठ बज ले है। तो मैं के करूं, वो काम ए इसे करे है सारे, उसने स्वाद लड़ाई करण में आवे है। आज किस बात पे होगी लड़ाई? आज वो अपना सारा कूड़ा अपने बारणे आगे करण लाग रही थी अर मन्ने वा देख ली, बस फिर के था। देख, सारा गाम ने बेरा है, वा घणी तेज लड़ाकू लुगाई सै, तो कोशिश या ए करया कर, उसके गैल माथा ना मारना पड़े। इब थम ए बताओ, मेरी के गलती थी? जै किमे गलत करेगी तो रोकनी तो पड़ेगी। आज अपने बारणे आगे कूड़ा करे थी, कल ने किमे और करेगी, न्यू कद लग बर्दाश्त करांगे? अरे बावली, जब बस उसने गाम में देख के कोई राजी कोन्या, सारा अड़ोस पड़ोस ने बेरा वा किसी है। फेर भी उसके लोग ने कह दियो, उसते समझा देगा ना, किसी दिन मैं उसका रिमांड ले लूंगी। ना ना, इसा कुछ ना करना तने, छोड़ इन बातां ने, जा वा बाल्टी ल्या के दे, घेर में जाऊं फिर मैं। ले आऊं हूँ। भाभी, कित चाली? किते ना देवर, बनवारी की बहू का बेरा लेण जाऊं सूं। मन्ने सुनी सै उसको ओपरा पराया हो गया। हाँ भाभी, या बात तो मन्ने भी सुनी सै। अर मन्ने के, या बात तो पूरे गाम में आग की तरियां फैल रही सै। किसी ने टूणा टोटका करवा दिया होगा, मन्ने तो इसा लागे सै। हाँ भाभी, आजकल लोग एक दूसरा ने देख के तो राजी सै कोनी। थोड़ी सी तू तू मैं मैं हुई अर एक दूसरा का जान का दुश्मन बन जाए सै। हाँ, सही कहवे है अनूप। लोगां ने जादू टोणा आला हथियार सही पा रहा सै, जो जिसके खटकता हो उसी पे करवा दो, फिर चाहे अगला डॉक्टर के चक्कर काटो और चाहे स्याणा सेवड़ा के। हाँ, मतलब जिस किसी की रेल बनानी हो उसी पर टूणा टोटका करवा दो। हाँ भाभी, आजकल तो यो ही ट्रेंड चाल रहा है। क्यों ना एक बार मैं भी टूणा टोटका करवा दूं इस पूनम की बच्ची पे। तमाशा देखण दूर कोनी जाणा पड़ेगा, पड़ोस में ही फिल्म चालेगी। घणे सै पाइप, एकला तै तो नहीं उठेंगे। अरे संदीप बेटा, एक बार ये पाइप उठवावे ने। एक बात तो है काका, है तो तू मतलबी। क्यूकर भाई, इसा तने मेरा के मतलब काढ दिया? ऊं तरा तो म्हारी थारी बोलचाल भी कोनी। अरे इब काम पड़्या जब मन्ने बोलण आ गया। इसा सै बेटा, मेरे मन में तो इसा कोई फर्क सै कोनी। अरे इन लुगाइयां के झगड़े में सै ना अपना भाईचारा खराब ना करया करें। मेरे घर में मेरा और है कौन? मेरी लुगाई तो है, और मैं उसकी गैल ना खड़े रहूंगा तो कौन रहेगा फिर? बेटा संदीप, थारे प्रति मेरे मन में कोई बैर द्वेष तो सै कोनी। इब तू म्हारे बारे में के सोचे सै, वा तेरी मर्जी। इसा है काका, मन्ने तो मेरी लुगाई के गैल चालना पड़ेगा। और सीधी सी बात या है, थारी म्हारी तो सीधे मुंह बोलचाल भी कोनी, तो मैं तेरी मदद क्यूकर कर दूं? ठीक सै भाई संदीप, आज वो जनक खात लेण जा रह्या सै ना, मन्ने तेरे क्यां नै एड़े खाणे पड़े थे। बुढ़ापे में इस माणस की के शर्म उतर रही है? काम पड़्या तो बेटा बेटा, ऊं ये सारे मेरी लुगाई ने रोज मार के सोवे हैं। राम जी ने भी आना था। ए माँ। हाँ? कै के लोर रह गई गोबर की? बेटी, मेरे हिसाब से तो दो ही लोर रह रही हैं। ए माँ, पाछे गेर आऊंगी ना, बारिश और आ गई। हे बेटी, कुरड़ी पे तो एक ही लोर गेर कै आणी है, बाकी तो थापना ही है। ले, मैं ठुआ दूंगी तने। और फिर इतनी तो तेज भी ना आ रही। ए माँ, बाद में गेर आऊंगी इसने, जाडा का टेम सै, सारे भीज जाऊंगी इस गोबर के चक्कर में। ए ठीक सै, न्यू कर तै, यो चौड़ा तो एक हेल में घाल के धर दे, और जो यो साफ गोबर है, यो एक हेल में घाल के, और मीं थमले जब छात पे गेर आइए। न्यू है, ओली भी आण लाग रही है, घाल बुड़कले पाथ दूंगी, होली पे भी तो गेर के आवांगे। हाँ माँ, या बात तो मेरे याद ए ना थी, अक होली का त्योहार भी आण वाला है। ए ठीक सै, ज्यूकर कही है ना, न्यू कर ले। अर या हेल गेर आइए मीं थम्या पाछे। ठीक सै माँ। स्याणी, स्याणी, कित गई? कुआड़ भी खुले पड़े हैं, ताला भी ना लगा के जा रही। स्याणी, कित जा रही थी तू? मैं तो कोई जरूरी काम जा रही थी। अरे, यो डब्बा किसा ले रही है हाथ में? इसमें लाड्डू सै। लाड्डू? तेरे तै किसने दे दिए लाड्डू? सारा काम इन लाडुआं का है, यही तो लेण जा रही थी मैं। अरे तो बतावे भी गी, किस तै लेके आई है? मैं गई थी स्याणे धोरै, अर ये लाड्डू पड़वा के ल्याई सूं। ल्या तो, मेरे हिस्से के मेरे तै दे, भूख सी लाग रही है। तू भी बावळा ही रह गया। क्यूकर? ये लाड्डू मन्नै जनक की बहू खातर मंगवाए सै अर उनके घरां पहुंचाणे हैं। जो जो इन लाडुआं नै खावैगा, उसमें प्रेत आत्मा आण लाग जाएगी। अच्छा। हाँ, ये जनक अर मेरे घणे करड़के हैं, अर जब तक इनकी बढ़िया सी तसल्ली ना कर द्यूं, इतना मन्नै सबर ना आवै। तू अपणे आप नै किमी घणी स्याणी नहीं समझै है? के मतलब है? मतलब के? तन्नै के लागै है, तेरे दिए होड़े लाड्डू वे वही खा लेंगे? कर दी ना फेर बावळी बात। इतनी बावळी ना हूँ कि मैं खुद दे के आऊंगी। अमित के हाथ भिजवाऊंगी ये लाड्डू उनके घरां। हाँ, दिमाग तो है स्याणी तेरे में। उसकै छोरा भी हो रहा है, अर इस बहाने ये लाड्डू उनके घरां भी पहुंच जाएंगे, अर किसी कै शक भी कोनी होवेगा। ठीक सै, कर ले तू जो करना है, मैं तो तेरी गैल्यां ही हूँ। इब तू देखिए, एक एक बात का चुन चुन के बदला लूंगी मैं। जनक, भाई जनक। हाँ बेटा। ताई, लो, मुंह मीठा करो, लाडू लेके आया हूँ। अरे जच्चा बच्चा ठीक सै? हाँ, दोनों ठीक सै। और ये लाडू नै सारां तै बांट दियो, कदे बाद में कोई सा उलाहना दे अक म्हारा मुंह मीठा ना करवाया। रे तू चिंता ना करे, सबका मुंह मीठा करवा दूंगी, तन्नै कोई उलाहना ना दे। अर बेटा, फेर हम के तेरे लाडुआं के भूखे हाँ, मन्नै तो पोते की इतनी खुशी हो रही है। देवर, तेरी बहू अर बाळक ठीक सै के? हाँ, ठीक सै भाभी। फिर मुंह मीठा कब करवाओगा? भाभी, तू भी क्यां नै खाई? देख, लाडू ल्या रहा हूँ। अच्छा देवर। और बेटी, न्यू कर, तू चाय चढ़ा ले, चाय गेल खावांगे एक एक लाडू। ताई, मैं कोनी पीऊँ चाय, मेरे तो गैस बणे है। रे, कुछ ना होता, ले लिए दो घूंट। हाँ देवर, मेरे हाथ की चाय तन्नै कद पीण नै मिले है? भाभी, रहण दो। और बता बेटा, छठी कद की है? छठी काल की है ताई। अच्छा, ठीक सै, ले बैठ तू इतणे, मैं एक बार घेर कै जा आऊँ, इतणे तेरी भाभी चाय बना देगी। ठीक सै। जै अगर मैं उरे ही बैठा रह्या तो ये लाडू मन्नै ही खाणे पड़ेंगे। एक काम करूँ, निकल जाऊँ अड़े तै, यो ही सही मौका है। ना माँ दिखती, ना अमित, कित गए दोनों? तो! ओहो, ये लाडू तो म्हारी किस्मत में ही ना थे। बेरा ना अमित सच्चे मन से भी दे के गया है कि ना। आए, ये लाडू कित ठाई हांडै है तू? माँ, तम कोई से ना थे अड़े, कुत्ता इस डब्बे नै ठा के ले जा रहा था। हे माँ, अमित नै बैठे नै छोड़ गई थी, वो कित गया? बेरा ना माँ उसका तो, थम कित चली गई थी? ए, मैं तो घेर कै जा रही थी, फेर अमित कित भाज गया, चाय भी ना पी के गया। माँ, मन्नै तो नू लागै है, अब आपां नै सूखी चाय ही पीणी पड़ेगी। ये लाडू तो कोनी थे अपणे नसीब में, इनमें तो कुत्ता मुंह मार गया। ए, कोई बात ना बेटी, ये बचे होड़ लाडू भी नू कर गाल में ही गेर दे, खा लेंगे कुत्ते। अर आपां तो दोनों सासू बहू चाय पी लेंगे। ठीक सै माँ। भाभी, भाभी। हाँ, हाँ देवर, कर दिया के वो काम जो मन्नै तेरे तै कही थी? हाँ भाभी, घरां ताई और भाभी थी, उन तै दे आया, उनने शायद खा भी लिए होंगे अब तक। वाह देवर, आज तो तन्नै मेरा जी राजी कर दिया। भाभी, तू मेरे तै कोई काम कहवे और वो मैं ना करूँ, इसा कदे हो सके है के? बता के खावेगा, वो ही बना के खुआऊंगी मेरे देवर नै। भाभी, तू कुछ मत खुआ, जो मन्नै चाहिए होगा ना, मैं संदीप भाई तै आप ले लूंगा। मन्नै बेरा है तन्नै के चाहिए, बोतल मांगेगा तू। ठीक सै भाभी, इब भाई नै धमकाइए ना, तेरा इतना बड़ा काम जो कर दिया मैंने। हाँ, वो भी आज तो तेरा हक भी बणै है। ठीक सै भाभी, इब मैं चालू हूँ। ठीक सै, जा जी सा ले। ठीक है। म्हारे बारणे आगे लाडू कुण गेर गया? किसी ने किमे टूणा टोटका तो नहीं कर दिया है? माँ, माँ री। हाँ जी, आगे के? माँ तो कोनी घरां, किमे काम था के? अरे मन्नै न्यू बता, तन्नै अपणे बारणे आगे देख्या, लाड्डू पड़े हैं? वे तो मैं ही गेर के आई थी। क्यों? वो अमित दे के गया था बाळक होण के नाम का, अर उनमें गलती तै कुत्ता मुँह दे गया, इस करके मैंने बाहर ही फेंक दिए वे। अच्छा, मैं तो न्यू जाणै कोई टूणा टोटका करग्या अपणी बारणा आगे। ना ना, इसी कोई बात कोन्या। चल ठीक सै, तो न्यू कर, एक पाणी गिलास ले मेरे खातर। ठीक सै, ल्याऊँ। लाडवां नै कोई असर ना करया के? इब तक कोई चीख पुकार ही ना आई घर में तै। जे लाडवां नै अपणा काम ना करया ना, तो सारे स्वाद में रेता पड़ जाएगा। या कौण सै? अरे म्हारे बारणे के आगे कान लगाए क्यों खड़ी सै या? हाँ, ए कौण सै तू? अर म्हारे बारणे आगे क्यों खड़ी सै? या तो संदीप की बहू लागै। ना बळे या तो, सारा ईंधन आला पड़या है। स्याणी, एक बात बताऊं, जे किमे गौर करे तो। हाँ, बोल। या संदीप की बहू अपणे बारणे आगे कान लगाए क्यों खड़ी थी? इसका आड़े के काम? भले में तो या ना खड़ी हो, जरूर कोई ना कोई गड़बड़ पाओगी। बेरा ना, मन्नै भी बूझी थी, कौण सै तू? बोली ए कोन्या, भाज के अपणे घरां बड़गी। कोई ना, मिलेगी जब पूछूं तो होगी उसतै। कई दिन हो गए लड़े, हो सका अगली का लड़न का जी कर रहा हो। ना लड़ो तो क्या ना, इन रोले रबद्यां तै जितना दूर रहो उतना ही बढ़िया सै। उसनै तो स्वाद रोळ्यां में आवै है, बिना बात के किसे भी बात पर लड़ सकै है वा, बस उसका मूड होणा चाहिए। छोड़ इस बात नै भी, वो जनक घरां आ लिया के? ना, घरां तो ना आया है। बस तो फिर इसका मतलब वो आड़ती कै गया होगा। बेरा ना, घरां आवै जब पूछ लियो। देवर, एक बात का बेरा लगा, वे लाड्डू उनने खाए के ना? भाभी, उस्से टाइम चाय की गेल खाण की बात चाल रही थी। अरे तो अमित, उन लाडुआं का जो रिजल्ट आणा चाहिए था, वो तो ना आया। इसका मतलब किमे न किमे तो गड़बड़ सै। फिर भाभी, इब के चाहो थम मेरे तै? मैं नू चाहूँ हूँ, तू किसी भी बहाने तै बेरा लगा, वे लाड्डू उनने खाए के ना। ठीक सै भाभी, पहले यो ही काम करके आऊँ। हाँ, जा। जनक। अरे अमित, आ जा भाई, बैठ। आ गया भाई। नू बता, मुंह मीठा करया कि ना तन्ने? अरे भाई, तू करवाओगे तो जरूर करांगे। तू बाप बण्या है, म्हारे तो बहुत खुशी है। क्यों, मैं लाडू दे के गया था, खाए ना तन्ने? देवर, तेरे लाडू कोन्या हुए नसीब हमने। क्यों भाभी, थमने किसे ने भी मेरे लाडू ना खाए? ना देवर, उस दिन तू एकदम तै चला गया, मैं चाय बणा के बाहर नै आई, इतने उन लाडुआं नै कुत्ता खा गया। ओहो भाभी, कुत्ते ने तो उल्हाणा करवा दिया मेरे। कोई ना, एक डब्बा और दे के जाऊंगा थारे ते। अरे कोई ना भाई, ना तो किते भाज के जाता, ना तेरा डिब्बा। तेरा जी करे जब दे जिए, हम तो उस्से टेम राजी हो जांगे। भाई, इब मैं चालूं सूं। अरे रुक जा भाई, दो घूंट हुक्के के मार के जिए। ना भाई, इबे मेरे धोरै टेम कोन्या। देवर, तू भी कति भाजम भाज रहवै सै। भाभी, मैं तो काम जाऊं था, तो मन्ने जनक भाई दिख गया, मैं सोचा हाल चाल पूछता जाऊं। चलो ठीक सै फिर भाई, जा, म्हारी वजह तै क्यों काम खराब करे। ठीक सै भाई। ठीक सै। भाभी, उनने तो एक भी लाडू ना खाए, सारे लाडुआं ने कुत्ता ठा ले गया और उनने वे सारे लाडू ठा के बाहर फेंक दिए। अच्छा, तो या बात सै। हाँ भाभी। मतलब अपणा सारा प्लान फेल हो गया? और के? कोई ना, कब तक बचेंगे? पैंडा मैं भी ना छोड़ूं, जब तक उनका कुछ बिगाड़ ना लेऊं। ठीक सै भाभी। बेटी, आज थोड़े ठीक ठाक से घाल लिए गोसे, काल तो कती ए टूटे फुटे ल्या रही थी तू। बेरा ना माँ, मैं तो कदे गोसा ल्याण चली जाऊँ, मन्ने तो फुट्या ही पावै है वे। कोई जानबूझ के तो नहीं फोड़ै है? इस बात का तो बेरा कोनी माँ, पर जै कोई किसी दिन फंस गया ना मेरे, तो बताऊंगी। माँ, देखिए एक मिनट। क्या हो गया बेटी? ये तमन्ना अपने पथवारे में के करे है? हाय, सै तो तमन्ना है। माँ, इब बेरा लाग गया, रोज की रोज अपने गोसे कौन फोड़े है। तू चल, पकड़ उसने। आए, तू के करे हमारे पथवारे में? कुछ ना। आए बहू, तू के करके मानेगी? रोज म्हारे गोसड़े फूटे पावै है, इसका मतलब तू ए फोड़ै है। हाँ, यो ही काम सै मन्ने तो। मन्ने तो इसा लागे जणू आड़े सांप सै, वो ही देखण आई थी। मैं क्यां ने थारे गोसे फोड़ूंगी? मन्ने के मिलेगा थारे गोसे फोड़ के? अरे माँ, देखिए, आज भी कितने गोसे फोड़ राखे हैं और किसी माणस के पैड़ा के निशान हैं अड़े? मन्ने ना फोड़े, कोई डांगर फोड़ गया होगा। आए बहू, इसा क्यों आंधा बणावै है हमने? म्हारे भी पिछाण में आवै है, कुण सी पैड़ डांगरां की है अर कुण सी माणसां की। थम दोनों सासू बहू लड़न के मूड में आई हो के? मन्ने एकली ने देख के सिर पे चढ़ो हो। तू अपणी हरकतां तै बाज क्यों कोन्या आती? किमी ना किमी तो मन में है तेरे, इतनी भली तो कोन्या तू। जिस दिन मन्ने कोई गड़बड़ करनी होगी ना, तो खुले में करूंगी। मैं ना डरती किसी के बाप ते भी, समझी? चोर चोरी तो जा सके है, पर हेरा फेरी तो नहीं। न्यू शांत बैठणिया में तो कोनी तू। क्यों, थमने शांत सुहाती कोनी के मैं? मन्ने थोड़ी सी गरम मिजाजी छोड़ दी, ना तो थमने बोलण द्यूं के मैं इतनी, जितनी बोलण लाग रही हो। ए बेटी, हमने के स्वाद आवै तेरी गेल लड़न में, पर तू एक बात बता, तू तड़के म्हारे गेट आगे कान लाई क्यों खड़ी थी? तड़के मैं के करूं थी? देख लिया बेटी, के जवाब दिया इसने किमे? माँ, किमी ना किमी तो इसके जी में है, पक्की ला ली है इसने भी। देख किस तरह बात घुमा के चली गई, जवाब भी ना दिया। कोई ना, छोड़, तू न्यू कर गोसे घाल ले, चालांगे घरां फिर। स्याणी, न्यू तो तू क्यूकर ए दिमाग लगा लिए, फरेब अर प्लान करके कुछ ना बिगड़्या इनका। हाँ, मन्ने सब कुछ करके देख लिया, पर इनका किमे होता ही ना। जब दुश्मन ने हराणा है ना, तो सबसे बढ़िया तरीका यो ही है, अक उसने प्यार प्रेम तै हराया जावे। मतलब के करना पड़ेगा? देख, न्यू स्यामी तै तो हम इनका कुछ बिगाड़ ना सकते। जै तन्ने अपनी दुश्मनी आले कीटाणु शांत करने हैं ना, तो इनके आगे नाटक कर, अक आगे तै हम कोई बैर द्वेष ना राखां थारे तै। फिर दुश्मन ने अपने झांसे में लेके मौका देख के वार करना चाहिए। तू पहेली तो पड़े ना, सीधा सीधा बता के करना है। मैं बोलण में नहीं, करण में विश्वास राखूं सूं। देख, दो दिन पाछे होली फाग का त्योहार है, लोग इस दिन सब गिले शिकवे भूल जाया करें, कोई दुश्मनी ना राख्या करें। तू उनके घरां जाके मीठी मीठी बोल के सब गिले शिकवे दूर कर ले, अर फिर होली फाग आले दिन जनक ने कोरडे कोरडे पीट, तेरा किमी तो छो शांत होएगा, अर बाकी की कसर मैं पूरी कर दूंगा। मतलब त्योहार की आड़ में आपां अपनी दुश्मनी आली आग शांत कर लेंगे और किसी ने कुछ शक भी ना होवेगा। हाँ, सही समझी। ठीक सै, न्यू ही करूँगी मैं, ज्यूकर आपने कही है। सुणै सै के? हाँ, बोल। मैं न्यू कहूँ था, कोई पुराणा कुर्ता पजामा हो तो वो दे दे ना, होली फाग का टेम आ रह्या सै, अर यो नया कुर्ता सै, इसने कोई खराब कर देगा। ठीक कह सै, होली फाग पे तो पुराणे ही पहरने चाहिए। या कौण चाली आवै सै? या तो तमन्ना है, संदीप की बहू। या अपणे के करण आई सै? काकी, ठीक सो के दोनों? हम तो ठीक हाँ, पर तू न्यू बता, यो सूरज आज पश्चिम तै क्यूकर लिकड़्या? या म्हारे के लेण आई है? ए काकी, जो हो गया सो हो गया, भूल जाओ उन बातां ने। मेरे में थोड़ी सी बालक बुद्धि है। इब मैं थारे बेटे ने खूब समझाई हूँ, अर उनकी बात मेरे समझ में भी आगी। ए बेटी, या तो अच्छी बात सै, अर ऊँ भी आपां पड़ोसी सां, अर पड़ोसियां तो मिलजुल के रहणा चाहिए। कमाल ही हो गया यो तो तमन्ना। ये सारा कमाल तेरी जेठ की समझदारी का है। अर बेबे, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मन्ने तेरे तै बहुत कुछ सुणाया है। कोई ना बेबे, तन्ने तेरी गलती का एहसास हो गया, या ए बड्डी बात सै। बैठ, चाय पी के जाइए आज तो। न्यू करो, तम बैठ के बतला ल्यो, मैं नोहरा मां जा सूं, अर मेरा एक जोड़ी कुर्ता पजामा उत्ते पहुंचा दिए। ठीक सै। आ जा ए तमन्ना, बैठ जा। और बता बेटी, तेरे घर में, पीहर में सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया काकी। थम बताओ। बस बेटी, हम भी ठीक ठाक। काम धंधा किसाक चाल रहा है? ठीक चल रहा है काम भी। चलो, बढ़िया बात सै, भगवान दया दृष्टि बनाई रखे। भाई अनूप, आज तो योगी की बहू ने कसूते कोरडे मारे यार। हाँ भाई, जब 2 मिनट और रुक जाते ना, तो खाल तार देती। चल कोई ना, आज संदीप की बहू गैल खेलना है, चल। हाँ भाई, बिल्कुल। ये जनक के तरह सुकाण ला रहे हैं। हैं? भाई जनक, हैप्पी होली भाई। हैप्पी होली भाई, हैप्पी होली। भाई, मैं भी लगाऊंगा रंग। लगा ले भाई, तन्ने कुण नाटै है? सुक्का तो मैं भी ना जाण दूं। हैप्पी होली भाई। हैप्पी होली भाई। चाल भाभी के साथ खेल लांगे। भाभी। ओए, भाभी नहीं, म्हारी प्यारी भाभी। भाभी। आ जाओ देवर, थारी बाट थी। भाभी, हवा में प्रणाम, भाभी, हवा में प्रणाम। आ गए थम? मेरे मटे एकले एकले मौसम बनाया है, भाई की याद ना आई थमने? फिर इब कौन सा माल खत्म होगा भाई? तो क्या होगा जब फिर बना लेंगे प्रोग्राम। भाभी, रंग तो लगा लेने दे कम से कम, तू तो पहले ही मारन लागी। पहले रंग लगाने दे भाभी। स्याणी, इनके कोल्डे मारे के बने है? असली टारगेट ने पकड़। मतलब? मतलब जनक है, आज त्योहार के बहाने ले उसका रिमांड। उसने तो मैं छोड़ू कोनी। अरे थम एक काम करो, जनक के घरां जाओ, उड़े थोड़ा फाग का माहौल बनाओ, मैं आया थारी भाभी ने लेके। जाओ। ठीक सै भाई, जैसी तेरी इच्छा। ये पहले क्यों भेज दिए? अरे तू मेरी बात सुन। सुना। एक काम कर तू, इस कोल्डे में जेवड़ा घाल ले और सिर्फ जनक का रिमांड लेना है, इन दोनों ने बख्श दिए। ठीक सै, यो तो एक नंबर का आइडिया दिया है आपने। नू करो, खुट्टी पे वो जेवड़ा टंग रहा है ना, वो ही घलवा दो। आ जाओ। ठीक सै, अरे इस बात का ध्यान रखिए, सिर्फ जनक जनक का मारना है, ठीक सै? ठीक सै। आजा। उसकी तो मैं इसी खाल तारूंगी, आप देखियो। अरे भाभी, तू तो जमा सट्टा सा ले रही है, जी सा काट दिया तेरे कोल्डे ने। अरे भाभी। ना ए बेटी, तम तो जमा डांगरा की ढाल पिटन लाग रही हो इनने। ना री भाभी, तू तो जमा जान ते मारने की सलाह कर रही है आज। अरे अमित, सरूर हल्का होगा भाई। कोई ना, चाल फिर दो दो पैग मार के आवांगे। अरे इब के मैं भी चालूंगा फिर। चाल तो भाई, घेर में पेटी लाके धर रखी है। रुक जाओ ए बहू, तम भी रोटी पानी कर ल्यो इब, बतेरी खेल ली। चलो भाई, आपां भी अपना प्रोग्राम सेट करां। अरे फिर जनक ने क्यों छोड़ो हो, उसने भी तो बोल ल्यो। आजा भाई जनक, ढाणी में खेल के आवांगे भाभियां के साथ। अरे आया भाई। अरे संदीप, भाभी के हाथां में तो भाई घणा जोर है, इसा लागे जणु किसी ने जेवड़े जेवड़े पिट्या हो। भाई, भाभी गात की पतली सै, पर रांगा बहुत ले रही है। हाँ भाई, वो तो दिखे ही सै। अरे चल, दो पैग मार लिए, सारी हार उतर जाएगी। वो तो ठीक सै भाई, पर मैं दो ही पैग लूंगा, जोर जबरदस्ती ना करियो मेरे गैल्या। अरे ठीक सै, चल तू, चल, आजा। चलो तो। तेरा पहले ही फिल्टर पाट रहा। अरे थारे बराबर होता तो दर्द होता ना। स्याणे। के बात, जबान सी लड़खड़ावे आपकी तो। अरे, दो पैग ले लिए थे। फिर जरूरी थी के लेनी? ले लिए। अरे। के हो गया? नु मोधे क्यों पड़ गए? अरे। स्याणा, आपके तो लीलक पड़ रही है। अरे, जब तो ले लिए दो पैग, सारी देह दुखै है रे। क्या हो गया ये? माँ, देखा ना, सारी कड़ छोल रखी है। जनक, बेटा, ये निशान कोल्हड़े के तो कोन्या? और किसी की गैल भी खेल के आए हो क्या आप? अक संदीप की बहू गैल ही खेले थे बस? ना, और किसी ने ना मारे मेरे कोल्हड़े, बस संदीप की बहू ने मारे हैं। बेटा, उसने जरूर कोल्हड़े में जेवड़ा घाले पाया होगा ना, कपड़े के कोल्हड़े ते तो इसे निशान ना हुए। माँ, सही कहा था ना मैंने, चोर चोरी तै जा सकै है, पर हेरा फेरी तै नहीं। बेटी, तू न्यू कर, भीतर तै कोई मरहम हो तो लिया, मैं इतने ताता पाणी करके ल्याऊँ हूँ, सेकणा पड़ेगा यो। ठीक सै माँ, ल्याऊँ हूँ। अरे राम मर गया रे। अरे जनक, तू तो तावली आ गया यार। चल, इब गाम में और खेल के आवांगे। ना भाई, अपनी हिम्मत ना है। ठीक सै भाई, तेरी मर्जी, फेर हम चाल ले भाई। अरे डटो, इसका सारा गुलाल उतर गया, थोड़ा रंग तो लगा दूं। आए राम, के लगा दिया यो? जलन हो रही है कसूती। आए बादर क्या है? अरे के लगा दिया जल्दी में? अरे के लगा दिया? भाज लो आड़े तै, चलो। ये भी क्यूकर भाज्जे रे? मन्नै लागै बोड़िया नै अच्छे कोरडे मारे जी इनके। रे मर गया रे। ये तो जनक की आवाज सै। क्या हो गया बेटा? जनक। मन्नै कुछ दिख ना रहा, मेरी आंखां में जलन हो रही कसूती। के बात बेटा, आंख में किमे पड़ गया के? भाई वो संदीप आया था, रंग लगा के गया, सब पाछै हो रहा कसूता दर्द। अच्छा रे, जब बाबा भाज के गए सैं के? जलन हो रही मेरी आंखां में, मन्नै कुछ दिख ना रहा। के हो गया छोरे कै? आ, मेरे क्या रे? माँ, यो रंग कोनी, यो तो लाल मिर्च है। हैं? ये लाल मिर्च लगा के गए हैं इनके। मेरी आंख जला। अरे, कोई ना बेटा। श्याणा, डॉक्टर कै ले चल। चल, चल। चल बेटा, डॉक्टर कै चल। चल। अरे संदीप, आए तमन्ना, हमने थारा के बिगाड़ा था जो तुमने मेरे जनक का यो हाल कर दिया? अरे, क्यों फोड़ी थमने इसकी आंखें? काका, म्हारे मन में थारे प्रति बहुत नफरत थी, अर इस त्योहार के बहाने हम बैर भावना काढे थे। मन्नै जनक कोरडे की जगह जेवड़े तै पीटे। अर मन्नै जनक की आंख्यां में गुलाल की जगह लाल मिर्च गेर दी। यो सब बैर भावना में कर दिया। अर भाभी, वो भी तो कबूल करो, जो आपने लड्डू मेरे हाथ इनके घर पहुंचवाए थे, उनमें टोना टोटका करवा रखा था आपने। फेर तो अमित, तू भी बराबरी का गुनहगार सै। हाँ भाभी, मेरी भी गलती है, और जो थम मन्नै सजा दोगे ना, वो मैं भुगतण नै तैयार हूँ। बेटी, ये त्योहार दुश्मनी काढण के मौके ना होते, बैर भाव भूल के अर प्रेम भाव तै मनावण के हों सैं ये। शुक्र सै, वो तो मिर्च गड़ी ना गई मेरी आंखां में, नहीं तो मैं जिंदगी भर खातर अंधा हो जाता। अरे थमनै के मिल जाता रे? काका, काकी, सही कहो आप, ये त्योहार है ना, दुश्मनी काढण के ना होते, प्रेम भाव तै मनाण के हैं। हमनै माफ कर दियो, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी, आगे तै इसा कुछ ना करांगे। चलो ठीक सै, इब तो थारै समझ में आगी। अर भाई थम भी सुन ल्यो, ये त्योहार दुश्मनी काढण के नहीं होते, ये प्यार प्रेम तै मनावण के हों सैं। थारा एक बैर काढण के चक्कर में अगले की जिंदगी खराब हो ज्या अर त्योहार बदनाम हो ज्या, तो ये त्योहार भाई प्यार प्रेम तै मनाया करो।